जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत ही। आदिवासी मन के शैक्षिक, आर्थिक, सामाजिक और राजनीतिक विश्लेषण करे के आदिवासी सांगी आगे बढ़ गया है। से लगिन चैनल के सब्सक्राइब कर देबा और वीडियो के लाइक जरूर करबा। उदालगुड़ी जिला के बोरंगाजुली चाय बागान में बर्णाढ्य भावे 20तम आदिवासी महासभा होलक 6, 7, 8 और 9 तारीख। ई बार के आदिवासी महासभा के खासियत रहे असम के आदिवासी राजनीति में आमूल मूल परिवर्तन आने के हुंकार, ताकि असम के आदिवासी मन के एसटी के स्टेटस दिलाक सके। 20तम आदिवासी महासभा में जितना भी आदिवासी स्टूडेंट मन, आशा के सदस्य मन भाग ले लें, हर कोई के शुभकामना। आशा के नेतृत्व वर्ग के शुभकामना। असम के आदिवासी मन के एसटी स्टेटस दिलाए के जे आवाज शुरू कर रहे 1947 में, वो है के सैमन होरो और उकर सहयोगी। लेकिन 75 साल बीत जाए के पाछे भी असम के आदिवासी मन के एसटी स्टेटस नहीं मिल। इकर असली कारण है कि असम में 800 असम चाय जनजाति छात्र संस्था गठन करल गेलक ओबीसी मन के द्वारा, और ई ओबीसी छात्र संघ 800 आदिवासी मन के एसटी पावे के लागिन बाधा देलक। आदिवासी मन के संविधानिक पावना के बंद कर देलक, काहे कि 800 तो ओबीसी मन के छात्र संगठन है, आदिवासी मन के ना लगे। और जितना भी 800 वर्ष से एमएलए, एमपी चयन मंत्री मन बैन है, उ मन कभी भी आदिवासी मन के एसटी देवे के कोनो बिल पास करे नहीं चाहे ना तो विधानसभा में और ना ही लोकसभा राज्यसभा में। हिजे की न हो 1996 से आदिवासी छात्र संघ के गठन होलक और उकर पछे से आशा के नेतृत्व में पूरा असम में आदिवासी मन एसटी पावे के लागिन आंदोलन शुरू कर ले और एखन भी एसटी पावे के लागिन करते हैं, काहे कि एखन तक एसटी नहीं मिले है। बीजेपी सरकार आशा तो दे रहे, लेकिन एखन तक आदिवासी मन के एसटी स्टेटस नहीं दी है। इकर असली कारण का है कि इकर असली कारण है कि हमरे असम के आदिवासी मन राजनीतिक भावे कॉन्शियस न की और ओके हमरे राजनीतिक भावे लाभ लेवे शुरू नहीं करी, कार्य नहीं जाए नहीं। हमरे आदिवासी एसटी पावे के लागिन आंदोलन तो करा थी, मगर असम सरकार में हमार आदिवासी एमएलए मंत्री मन न खाए और जेकर द्वारा हमरे असम के विधानसभा में एसटी के बिल पास करे नहीं सकीला। और जब तक हमार आदिवासी एमएलए मन नहीं रह तब तक आदिवासी मन के एसटी पावे के बिल पास नहीं करवाए बीजेपी, कांग्रेस चाहे एजीपी पार्टी। और से लगे हमरे असम में आदिवासी पार्टी बनाए के बहुत जरूरी है। असम सरकार में हमार आदिवासी एमएलए मंत्री मन अगर रहमाए तो उमन हमार आदिवासी मन के एसटी स्टेटस दिलाए के लगिन विधानसभा में। मांग पेश करबें, बिल पेश करबें और वो बिल लोकसभा और राज्यसभा में पास होए के चांस रही। तब हमरे आदिवासी मन एसटी स्टेटस पावे के आसरा रही। कांग्रेस और बीजेपी कभी आदिवासी मन के एसटी देवे के नहीं चाहबें। बीजेपी तो आदिवासी मन के एसटी स्टेटस से खत्म करे चाहते हैं, तो असम के आदिवासी मन के एसटी स्टेटस देवे के कोनो सवाल न के बीजेपी के द्वारा। असम के मुख्यमंत्री हिमंत विश्व शर्मा भी मुख से तो कहलक, लेकिन कभी नहीं देलक। यह एक प्रमाण है कि भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी बीजेपी के मंत्री प्राइम मिनिस्टर है के और से लगिन वो भी आदिवासी मन के एसटी स्टेटस देवे के नहीं चाहे, काहे कि ब्राह्मण मन चाहे ना कि आदिवासी मन हिंदू हो और हिंदू होवल से आदिवासी कभी भी एसटी स्टेटस नहीं पावे। ये उमन के चाल ही के से कि हमार आदमी मन, हमार आदिवासी मन जाने के चाहिए। मगर 2024 के झारखंड राज्य के चुनाव में आदिवासी पार्टी और बीजेपी के बीच में जैसन टकराव देखल गेलक, असम के मुख्यमंत्री हिमंत विश्व शर्मा खुद झारखंड में बीजेपी के प्रचार लगिन जाए रहे और आदिवासी मन के इसन ठके चाहलक कि आदिवासी मन हमेशा के लगिन उमन बीजेपी में जाबें और हिंदू बनबें। मगर झारखंड के आदिवासी मन बीजेपी के नहीं चाहले और उमन जानले कि बीजेपी कभी भी आदिवासी मन के भलाई कर लगिन काम नहीं करल। वो खाली बीजेपी कहले ब्राह्मण मन के भलाई लगिन काम करेला, आदिवासी मन के तो हिंदू कहेला, जबकि आदिवासी मन सरना धर्मी है कि आदिवासी मन के एसटी स्टेटस खत्म करे चाहते, जबकि उ मन के आदिवासी मन के एसटी देवे जरूरी है कि। तो इसन से हमरे जाने सका थे कि झारखंड में जब विधानसभा चुनाव होलक तो झारखंड के हमार आदिवासी मन बीजेपी के नकार दिले, ओके वोट नहीं दे के आदिवासी पार्टी जेएमएम के दिले और उकर फल ये होलक कि आज झारखंड में जेएमएम के हेमंत सोरेन मुख्यमंत्री बनलक। हमार आदिवासी पार्टी झारखंड में राज करा थे और वह हेमंत सोरेन के आज के 20वां आदिवासी महासभा में बोलाल जाए चीफ गेस्ट के हिसाब से और उकर बात मन के सुने के लिए कैसन आदिवासी मन के रीति रिवाज है और राजनीतिक पदक्षेप कैसन लेवे के चाहिए से के जाने के लगे। असम के आदिवासी मन के बीच में आदिवासी एकता, आदिवासी प्रेम, आदिवासी सोच विचार के फैलाए लगिन झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के 20वां आदिवासी महासभा में न्योता देवल जाए। वह आदिवासी राजनीति पार्टी के हमरे असम में भी जीत दिलाए लगिन कोशिश करे पड़ी, उठाए पड़ी। बिना आदिवासी पार्टी के हमार असम में भी आदिवासी मन के लगिन कोई काम नहीं कर पाए। हमार आदिवासी पार्टी खुद रही तो हमार एमएलए मन हमार लगिन काम करबे और हमरे के एसटी दिलाए सकबे। आशा करेला कि 20वां आदिवासी महासभा असम में राजनीतिक चिंता और चेतना के जगाए शुरू करी और आदिवासी मन के राजनीतिक भावे जागृत करी और 2025 के असम विधानसभा जो चुनाव हुई सेकर में हमार आदिवासी पार्टी बटे से आदिवासी एमएलए मन जीते सकबें और असम विधानसभा में आदिवासी पार्टी खुद। आदिवासी मन के लगिन एसटी स्टेटस के बिल पेश करे सकी और उके पास भी करे सकी, जेकर से 75 साल से इंतजार करल आदिवासी स्टेटस असम के आदिवासी बन के मिले सकी। यह आसरा करके असम में आदिवासी ऑटोनोमस काउंसिल बने सकी और आदिवासी मन के सर्वांगीण उन्नति हो सकी। यह आशा करके आज के ये वीडियो के राउर मन के लाइक करे अनुरोध करा थे। जे जे मन आदिवासी संगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर देबा और बेल आइकॉन के भी बजा देबा, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। अगले वीडियो में फिर मिला। जोहार।